अब की बार के धारा हटौले पूरे भारत के माने बढ़ौले। पूरे भारत बा मोदी के परिवार रे, परिवार रे, अरे परिवार रे। वाह भाई वाह। मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाए 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। पूरा देश कह रहा है अब की बार मोदी जी तक कैले बाड़े सबके भलाई। हिंदू आ मुस्लिम सिख ईसाई हो, सिख ईसाई, हर धर्म के लोग मोदी परिवार रे, परिवार रे, अरे परिवार रे। अरे मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाई 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाई 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाई 400 पार रे, 400 पार रे, 400 पार रे। अब की बार बेटी बेफिक्र घूमे रात हो या दिन हो, ये तो सच्चाई बा। केकर मजाल अब कारी बेदीन हो, कारी बेदीन हो, सगरे पुलिस गश्ती बतयारी रे, बतयारी रे, अरे बतयारी रे। बच्चे दिल जीत लिया तू। हर भाई बहन मोदी के परिवार रे, भाई बहन मोदी के परिवार रे। अब की त जाई 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाई 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाई 400 पार रे, 400 पार रे, 400 पार रे। अब की बार मोदी जी बारे त मुमकिन सब होई। अयोध्या में मंदिर देखल सब कोई, देखल सब कोई, देखल सब कोई, देखल सब कोई। राम जी के दर्शन कर संसार रे, संसार रे, अरे संसार रे। अरे मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाई 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाई 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाई 400 पार रे, 400 पार रे, 400 पार रे। खाइब ना खाए दे इबा मोदी के गारंटी, गारंटी। सुने घोटाला बाजी खतरा के घंटी, खतरा के घंटी हो, खतरा के घंटी हो, खतरा के घंटी। VIP भइले है गिरफ्तारी रे, गिरफ्तारी रे, अरे गिरफ्तारी रे। अरे छोड़ ले इलाका सब रंगदारी रे, छोड़ ले इलाका सब रंगदारी रे। अब की त जाई 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाई 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाई 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। अब की त जाई 400 पार रे, मोदी जी के लहर बा गाँव गाँव रे। पूरा देश कह रहा है अब की बार